अन सवारती सेन दारू पियो। काई गलत बोलो याडी म? खरोच केरोचू महाराज। हा, से दारू पियो। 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 बाई मनक्या सगट पियो। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? जे दारूच नाही पिला, हा, त्याचा जन्म वाया गेला. जे खाईन मटण, हा, त्याला सेवाभाया भेटल. जे खाईन वरण, हा, गणेश महाराजासारखा झुरू झुरून मरल. ए याडी, घरती जर निकळो, घरती, घरती। हा। तांगडी तांडरी मार खाले, बार निकळू तांडरी मार खाले। सत्यानाश जाव, फुट गोरे तकदीर। ऐसे तो नहीं होता है। मार खायची तू। केन? तांडरी। घरती निकळो याडी, तांडरी मार खाले साई घरेर बार निकळू नी। हा। तीन गजाटी मारी ती तांडे माईचू। मारो, मुझे मारो, मारो, मुझे मारो, मारो। मार। जना केलागो म याडी बापेर सेवा करो। आप सेवा मत करो। याडी बापेन ठोकेरो। तांडरीन धोकेरो। अरे, कहना क्या चाहते हो? पिरो। हा वा। सांभळो भजन। वा, एक नंबर भजन महाराज। हा। हा। मग कुछ भारताबाई फर्रीच कुका एवढी? हा, हानूच फर्रीच बचू। वा रे वा। हा। बोले कबूतर। वा। अय कबूतर। हा, सोनाली। सोनाली कबूतर। हा। पण कबूतर कळरो कोनी कुणसो छ। मग कबूतर जू कबूतरणी छ। हा। वा, वा। मस्त, हा। मस्त जोड छ महाराज। कुकाई? हा। एक नंबर जोड तमारो। हा, खास सोबत होतम कबूतर, कबूतर्या। वा। हा। पिरो? हा। अरे गाडी बनाई है। वा। तो माटीच। माटी। वा। इंजिनियर जर है। तो माटी। माटी। हा। गाडी ड्रायव्हर जर है। तो माटी। तार टायर जर बेसारो है। तो माटी। तार गेर जर बेसारो है। तो माटी। बाटीच करू कर घर। हा, चुलोच करू कर तू घर। वा। अरे चुलो करेवाळी बाई मनक्यान भजन आवच। आहा। कमाल कररोचू म तमार। वा, वा, वा। हावनी महाराज। येन गणेश महाराज कच। हा, घडी वेळ लागच तोन गणेश महाराज तम देख रे हनी। हावनी। येन गणेश महाराज कच। हा। गणेश महाराजेन नाम लेन टाइम लागच भ्या। टाइम लागच। हा। वा रे वा। हा। ए याडी, पण भांडती लोक तू चाली काई? हा। कुण पाळो कुण पोसो रे भाई। ए नगारिया। कुण पोसो कुण बाळे रे भाऊ, छातिया पाट रे। ए भिया। ए कुणा पोसो कुणा बाळे रे भाऊ, रे दो दाट। अरे शब्द एक शस्त्र छ रे, शस्त्र छ। वा। अरे जपन वापर करो। हाव। काई? जपन वापर करो। बोलरेचा काई? वा, वा। हम केरेचा काई? हा। बाई मनक्यान कसं रेणू नाना? हा। नाना? मोसरे रेणू बाई। मोसरे रेणू नाना। हा, मस्त रेणू बाई। नाना, ए। हा। मस्त रेणू मको बाई। म्हणजे? हा। आचो रेणू। आचो रेणू। हा, बस काई बला छ काई। एक नंबर छ। म्हणजे? एक नंबर बाई छ। नाना, कतरा वर्ष घेतो ना? हा। 75। 75। वा गबरू। 75 वर्ष घेतो, देखो अबई बी। हा। देखो अबई बी कसोस। तोन काका? हा। कतरा? 60। हा, डिलेपरेर चादर काढणी पच कळच हाने। हा, हानू कळच। काढतो जो जरा खाली। हा। हा, बस 60। हा। काका तोन 60, हा। तोन 70। वा। पण नाना, तार नानक्या पळे माई मुंडो कोई चुमली दे। हा, कोई चुमली दे। अन मोट्यारपणे म मार नानी चुम लिदी हे। हा। हा, हा। वा, वा। हा बनी। अन आब? आप कशेन चुमे महाराज? का? आप दाढी गडच चुमे तो। हा, का वरो लाड खतम वेगो। काई? लाड खतम वेगो। ना, ना। हा। बचपणो। दूधे नाही। बचपणो। दूधे नाही। जवानपणो। ये नाही। जवानपणो। ये नाही। अन बुढापणो। खाट बरस राबडी नाही। खाटो वेगो नी महाराज आबू। कोण वेगो? खाटो वेगो। जो भारताबाई खाट बरस वेगी सा। हा, हा। कोनी मस्तच रे। मस्त रे तू। ए। हा। नानी। हा। बरियाळ नानी। हा। कालेन देखे ना ते उजी मन कालेन। वा, फुटगो थारो तकदीर। हा, देख याडी नानी। ओन देखे ना ते कच कालेन। देखरोच कसो छ जको। हाव नी। कतरा लांबोच। हा, हात पुराय तो हात पुरे नी, अतरा लांबोच। मन वाट कोई आज डीजे वाळी छो काई तम। हा, डीजे वाळी जरी ये तो तमार फुगू बुडू जेरो मुंडो मत देखजो तम। हा, येरो मुंडो देख लिदे मग तमारो चक धिंगाणो वेगो। हा, मुंडो देखजोच मत। असो आव कुण्या बाल बच्चा चावच काई? म्हणजे? मन वाटत ताराडी तार बघती खादी काई महाराज। तू आता का कळेकी का छी? म कळेकी छू? हा। कुकाई? का कळेकी छी तू? कुकाई? ऊ तोन बोली ती काई? केन? तोन। म्हणजे म बोलो काई? हा, हा। बोले आळो तू, कड बांधे आळो म? हा। कड बांधे आळो? कड बांधे आळो, कड का बांधो महाराज तू? काई? वो भारताबाईन मालम छेनी। काई? भारताबाई हमेन मालम छू कड का बांधस। का हा? हा, वर पॅन्ट ढील छ करन कड बांधरोस। हा। हेट उतर जाय तो बस काई करी, हा। ए नानी, हा। कोण के जाऊ? वात के जाऊ, गणेश महाराज के जाऊ, तार बेटा नाही छ। मार नाना दारू पिऊचा? हा। पियेनी, हा। वा। पियेनी दारू? सवारती परा तू। यू गणेश महाराज केरोस तो। हा। हा, सवारती सेन दारू पियो। काई गलत बोलो याडी म? खरोच केरोचू महाराज। हा, से दारू पियो। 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 बाई मनक्या सगट पियो। हावनी। पियो। महाराजे सामती तमेन सेन सुटीस। तमार एकीर न फारकती रे, चकेर फारकती ये जाव। हा। जे दारूच नाही पिला, हा त्याचा जन्म वाया गेला. जे खाईन मटण, हा त्याला सेवाभाया भेटल. जे खाईन वरण, हा गणेश महाराजासारखा झुरू झुरून मरल. गोटी खाईनी नी याडी। करण वसो रोज। हा। ए याडी, घरती जर निकळो, घरती, घरती। हा। तांगडी तांडरी मार खाले, बार निकळू तांडरी मार खाले। सत्यानाश जाव, फुटगो रे तकदीर। बापू वेतोच कत रे तू आज रात्री? हा, कत वेतो रे तू? आप काई कमी धोच काई रे? अबे तो विचार करन बोल नी महाराज तू। आंगती कुणच? चीफ साहेब नी। काई? चीफ साहेब सांगेती। काई मार काई गई, काई मार तांडरी छ काई? काई बोलरो छी तू? हा। हैं? तांडरी मार खायची तू? केन? तांडरी? घरती निकळो याडी, तांडरीर मार खाले साई घरेर बार निकळू नी। हा। तीन गचाटी मारी ती तांडे माईचू। वो तर तीन गचाटी मारी ना आतान पडो छू। कसो महाराज तांडरी मार खाऊ दे की तम? असे महाराज रच मार खाऊ तांडरी। खाव, सवारती सेन खाव। याडीर सोगन, कोई हात हाव को मत रे तम। चालतो लुडो छनी घरे माई। वो गाळी दे पण महाराज हायगी करानी हम। तो मार कना खावा हम। वो तोन देत ने मार खायरो। तूच खाऊ कर बापू मार। जना केलागो म याडी बापेर सेवा करो। आप सेवा मत करो। याडी बापेन ठोकेरो। तांडरीन धोकेरो। हैं? हाव नी। याडी बापेन ठोकेरो। तांडरीन धोकेरो। कुण केलागो सत्य बात छ? खरो तू, मार मामीर पगू पडो, तू खरो। तार याडीर सोगन खो। सेवा भायार सोगन खो तू। पगो पडो। मामी छ काई आत? मामी आजो या। मामी आज चान्स छ, डबल चेंज तो ना। आत्रा तो पाणी रे कारे मार मामी। मन वाटा आई कोनी काई को आतू। हा। कोनी धन्यच रे बाप तार। चालू विषय पर। हा, कैलासाजी मानसिंग हरी ना? हा? हा, हरिबा चव्हाण, राजनखेडा, राजनखेडा तांडा वर्षामध्ये 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सर्व। हा। कुणा बोजो, कुणा पाळे रे भाऊ, दादिया बाजा रे। कुणा बोजो, कुणा पाळे रे भाऊ, हुरा दो गाडे। ए वा भाई वा। जो कदी आयन करे, आयन करे। अन कदी आयलोई बाय, आयलोई बाय। बापेरा पिंडी मा वसो रे भाऊ, दादिया बाजा रे। ए कुणा बोजो, कुणा पाळो रामा, हुरा दो दादे दाय। ए, जो कदी आयन करे, आयन करे। ए बोल भाई। अन कदी आयलोई my, आयलोई my. बापेरा पिंडी मारी दो रे भाऊ, दादिया बारा रे। कुणा बोजो, कुणा पाळो रामा, दादिया दादे दा। ओ, फिरो, याद है तो आबाद है। भूल पड़ी बर्बाद है। बर्बाद वेगे रे, आपण बर्बाद वेगे। वा, वा। काई कररेचा? हा। काई सुंग कररेचा? वा। काई सुंगेर अवतार लेलदेचा? वा। काई बोलरेचा? हा। इतका कोनी कळरो आपण, काई बोलरेचा जकोण कळरो कोनी। वा। अरे महाराज म्हणजे काय? हा, फक्त सुधार आहे। काई? हा, तू सुधो रेगो, जोक जमगो। म्हणजे? हा, महाराज सुधो रेगो म्हणजे जोक जमगो। वो हरी कच, वो हरी, हरी। छनी। हरी। हा, छ हरी। ओर नाम हरी छ। वा। खरवा छ। खरोच। विद्वान माटीचो विद्वान। हाव नी। ओर नाम हरी। वा। केर नाम? ओर नाम हरी। हा। हा। पण का बिरो? का? म सेवा का करो कूचू? याडियो, सेवा करते तो कसो करो छो? हा। तमेन मर्यामा के दिने लोक। वा। तमेन? मर्यामा के दिने। या बालेरिन कोनी केरो मेन, म तमेन केरो छू। वा। वरण मार हाईच छेनी। हा, तम के या बालेरिन केरो छू कर का? हो, वन छे बोले रे सब। मन डर लागच ओती पेलो, बारक्यासो जीव छ, उचे ती बेसा तो मार काई खरो छेनी। ओतरा तो डर लागच महाराज। हा। बस का बोले रो? बोले रे छेनी नी। काय गो? हा। म्हणजे? काई साधा मनक्या छ काई? काई छ? बाप। तू काई? हा, 85 किलेर छ। बेटी काई बेटा छेर तो भडकीस। हा, ओती दूरच रे तू। हा। पण एकच बात ध्यानेम रे दो। हा। खरोच को राजा रावण छेनीन वटान लेगो काई? हा, को। अतरा पिसो भजन्या। भजन्या छेनी रे। भजनी छी, भजनी, भजनी। हा। वाय भजनी। वा। वा। हा। आता ढगाला लागली कळ। पाणी थेंब थेंब गळ. का? वा रे वा, पिंजरे में पोपट बोले। हा, हा। हा, हा। हा। जंगली कबूतर। वा। है? हा। ए बीरू, हा। का केरो छू? हा। सेवा करतो तो आसो सेवा करो छो। हा। तमेन मरियामा के दिने लोक। वा रे वा। तमेन तळजा के दिने। हा। तमेन जगदंबा के दिने। वा रे वा। तमेन उपमा का दिने हो? का दिने? का दिने याडी? हा। जर तम सासू ससरे बराबर सेवा करती है तो मरियामा। वा। परबाती उठन बराबर चाया देती है तो मरियामा। मरियामा। काई? हा, परबाती उठन सडा सारवण जर करती यो, तो मरियामा। मरियामा। हा, सासू ससरेर सेवा जर करती यो, तो मरियामा। मरियामा। हा, न तो वटाई के लागो हातेम झोरियामा। खटी के कंती एक मुंडी चार खरियामा। ओन घर लायामा। लायामा। हा, ओन चुलेम भुंजियामा। ओन काटियामा। ओन रांधियामा। मालकेर आंग कडची फेरफार करियामा। आपण काई सदेर मरियामा, काई ऊंचे केडा पडपडन मरियामा। तमारी एवढी कोनी याडी, हमारी एवढी ओसो चालू छ। हा, तमेन कसेन का तम खूब आची छो। हा, कारण रात भर रेवण लागत हमेन। अच्छा, दी चार, दी चार ये माई। ओ कडकडा मोल रीत इंद्रो सत्यानाश जाव करन केरीच। हा, भलाई कानी केद। हा, पण वंदू नाम लू नी म। हा। वा। कारण तार बीरू नानक्यासो जीवन छ रे ई। वा, वा। काई छ? नानक्यासो, अरे जीवन छ। नानक्यासो जीवन छ। हा। संग भंगूर छ। छ, छ। ये खोका माईर बोका निकळ गो। वा रे वा। खोका माईर बोका निकळ गो। चलो गो। हा। काई रेगो काई? काई रेगो कोनी। बापू, खोका माईर बोका निकळ गो। वा। फक्त फोटो रेगो। काई? फोटो रेगो। पण तमार काई लेगो? काई कोनी लेगो। पाच बेटान कूछू, तमार काई लेगो? काहीच कोनी लेगो। भगवान काई लेगो? हा। काई कोनी, तम बोल मेलो याडी, म कोनी बोल मेलो। हा। तम बोली छो, तम किदी छो ई काम। वा, वा। काई? हा। धावा धावा ओ नवारी जे माये बाप, धावा। धावा ओ नवारी जे माये बाप, धावा धावा ओ नवारी जे माये बाप। धावा धावा ओ नवारी जे माये बाप, धावा। हा। धावा ओ नवारी जे माये बाप, धावा। धावा ओ नवारी जे माये बाप, धावा धावा ओ नवारी जे माये बाप। ओ, हो, हो, हो। धावा धावा ओ नवरी जे माये बाप। याडी बराबर छ नी? हा, बराबर। हानूच बोली नी तर? हानू बोली। उजी लास्ट कडे बोल दिनी तर। हा। येन रकाळे रे नी। हा, हा। हा। काय धावू जाती होती त्यांना नेली, काय धावू जाती होती त्यांना नेली, काय धावू जाती होती त्यांना नेली। काय धावू जाती होती त्यांना नेली, काय धावू जाती होती त्यांना नेली। धावू जाती होती त्यांना नेली, काय धावू जाती होती त्यांना नेली। हो, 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 हो। काय धावू? आज जाती होती त्यांना नेली। केर काई लेगो? काई कोनी लेगो, ओर वस्तू होती उझल लेगो। तम का करती हिंडो छो? हा। हा। तमी सदेर छेनी नी। हा। तमेन सेवा करो जर के तो तमी सदेर करो नी। वा रे वा। डोकरा डोकरी सेवा कना करच? कना? सरपंच साहेब। हा। डोकरा बाजे सोगो। वा रे वा। जे टाइमेन मन वर नलडेम काई जाईनी। वा वा। हा, जना किये मुंबई वाळ। जना मुंबई वाळ किये। हा, फुप्पा। फुप्पा। हा। मुंबई वाळ। हा। एक कोड सेपलाई जीव खाले। वा। आप जाए नी काई खाऊ। वा। दुसर किये फुप्पा। हा। म पुना वाळ। वा रे वा। हा, ये। बाई, तू पुना आणरीची काई? हा। हा। माई केरो कोई कोनी जपरी, तू का जपरी? वा, वा। नानक्याच्या जीवनामा। नानका करारो, करारो, करारो रा। बोले रा दरबारेती, लोकुनका मारारो, मारारो रा। माला माई जय गाईरा, आये माला रा भवा, रे रा। बोले रा। हा, रोणो। रोणो। वा। अरे काई मनक्या रे। वा। काई गणेश महाराज रे। वा, वा। काई बीरो? हा, काई गणेश महाराज रे। काई महाराज रे। वा, वा। काई भारता भाई रे। हा। काई अमर पवार भिया रे। वा, वा। अरे एक नंबर रे। नाम निकळ। काई? नाम निकळ। मनक्या सारू मनक्या रोल दे भिया। हा। ओन मोक्ष मळगो। शाबास। मनक्या सारू मनक्या रोल दे, ओन मोक्ष मळगो। हा। मनक्या सारू मनक्या वेरो सत्यानाश केदिने। वा रे वा। वो भूत वे जावच भे ना। हा। वो काई वच? वो भूत वे जावच। वो भूत वच। हा। पण जेर जेर कु रेर छे, अन कु रेर छेनी। हा। जेर जेन कळ जायेन चाळो। वा। काई बीरो? वा, हा नी। जेर जेन कळे चाळो। कळेन चाळो। हा। पण आपणेन कळरोच काई? हा, हा। बोले रे तो सुनो बोल। ए जीवडा वाळो जादो ना बोलाय। ए संसारे माई मत वाटा मानोलाय। तू घडी भर पामो। ए, बोल रे तो तू दो बोल। जीवडा मारो जादो ना बोलाय। ए संसारे माई मत वाटा मानोलाय। तू घडी भर रो पामो। ए बीरो। बोले रे तो सुदो बोलाय। वा, वा, वा। जीवडा मारो जादो ना बोलाय। हा। संसारे माई मत वाटा मानोलाय। वा। तू घडी भर रो पामणो। वा भाई। बीरो। हा। सत्यवाद चालरी कोनी जगे। चालरी कोनी रे। सत्यवाद चालरी कोनी रे। चालरी कोनी। हा। का केरो छू सत्यवाद चालरी कोनी बीरो? करे ख। का केरो छू? आप ध्याने वात रे दो। तमार आता घेवाळो आज आयो तो। हा। वा। ना, ना। घेवाळो आयो तो। घेवाळो आयो तो। हा। की काई किलो छ, साहेब? हा। 1000 रुपया किलो। वा। काई? 1000 रुपया किलो। 1000 रुपया? किलो। घेन कोई मानछ काई? हा। फक्त परती प्रकार। हा। घी घ्या घी। वा, वा, वा। जना बेटी जकोण वागण की। हा, जाऊ दे रे दादा, तिकडं कोणी खात नाही। हा। काई? कोणी खात नाही तिकडे, जाऊ दे कच। सेब घ्या सेब। हा, हुड, याला तर कसंच विचारत नाही आम्ही। अंगूर घ्या अंगूर। याला तर वासच घेत नाही दादा आम्ही। काल बोंबलाय लागला तू। कतरा सुपर वात छ। हा। एकच वात बर काय? हा। घ्या मावसळी। एवढी आदरा दादा, छिजार सर्दी वेरीच। वा। हा, सर्दी धास जावच महाराज। केती? मासळीती। हव रे, खर वात छ कच काका। तू खादो कोणची मासळी नगाळ? हा, हा। मासळी नगाळ खाणो महाराज। मासळी नगाळेती कच। हा, सर्दी धास। सर्दी धासच कच। वा रे वा। मग कमाल करो छू। हा, तार जीवच बाटो कोण छेनी महाराज। करन तोन मालम छेनी। बीरो? हाव। खातोच कोण छू। हा, हा। अन खायवाळो? छेनी। खायवाळो? छेनी। का केरो छू बीरो? भक्ती चोस आपण। हा। भक्ती चोस। छ, छ। अरे गणेश महाराजान देखलो। हा, देखलो याडी। देखलो। आजेर दन देखलो। डबल तमेन दिकायवाळो छेनी महाराज। फक्त धापन देखलो। देखलो। हा, आजेर दन देखलो। परभाती गोक न गोर समाधीच। हा। म्हणजे का? केरो छूनी महाराज, आजेर दन देखलो। तू समाधी लेवाळ छी। दिचवा शिको फक्त तो जीवने मानतानी दिवा शिको। हा, वो जे गणेश महाराज के उचवा शिको। हा, दुसरं काही शिको मत। भारताबाई सारा जर आळलान की वर बात कसोज मत शिको। फक्त गणेश महाराजेर शिको। दिचवा शिको सरपंच साहेब, दिचवा। हा, दी वात। काई? हा, फक्त लेरो अन बुडायरो। ये दी वात शिकगे म्हणजे जमगो झोक। ज्यानं साधविल्या दोन्ही. हा, त्याच्या एवढा योगी नाही केला कोणी. परपंच आणि परमार्थ. ये दी वात जमगी। हा। अरे भजनच काई काम छे रे? वा, वा। सांभळेर काम छेनी। वा रे वा। मनक्याच बळेर छे। हा। साधू वाणी, वाणी। रामराव महाराज वाणी, सेवा भाया सेवा भाया वाणी, हा। जेता भाया वाणी, वाणी। तुकाराम महाराज वाणी। वा। ज्ञानेश्वर महाराज वाणी। वा, वा। वाचा। वे वाणी, वाणी। काई? हा। वाचा बीरू। हा, हा। वाणी रे। हा। करतानी संत केन चले गे बीरू। काई? प्रेम घ्या, प्रेम द्या, प्रेम जगाचा विसावा. प्रेमी ढूंढत फिरूं, प्रेमी मिलेना कोय. हा। प्रेमी प्रेम से मिले. विष अमृत होय. विष अमृत होय. अमृत होय रे। वा। विनाळी माऊली। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर।